नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर लाइव वीडियो में। बने सब झन। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे लाइव वीडियो में। तो संगवारी हो, आप मन कहाँ का? ये दे। देवराज भाई, फर्स्ट लाइक, फर्स्ट कमेंट भाई, धन्यवाद भाई, स्वागत हे। अउ सुना, का हाल चाल हे? जय जोहार दीदी, जय जोहार भाई, जय जोहार, जय जोहार। अउ सब बने बने, खाना पीना होगे भाई? खाना पीना हो गया का दीदी? का सब्जी? हमर यहाँ चेज भाजी हरे भाई। तै का सब्जी खास? तोर खाना पीना होगे का? हाय, स्वागत हे सुखदास, सुखदास, स्वागत हे। प्लीज लाइव ला लाइक करा जाओ। भाई देवराज, गुड न्यूज़ हे आज तो। मोर लिए बहुत अच्छा दिन हे आज। सब बढ़िया दीदी, खाना पीना होगे? अच्छा, हाँ, खाना पीना होगे भाई तोर? हाँ, आज भाई बहुत खुशी के बात हे आज हमर लिए। और वो का खुशी हरे, वो चैनल में, ब्लॉग में। तो बहुत ज़्यादा खुश हूँ संगवारी हो आज मैं ह, बहुत ही बहुत। जे पल के बेसब्री से इंतजार रहिसे, वो पल आखिरकार मिल ही गे। मैं बना रहा हूँ लाल भाजी। अच्छा, खाए नहीं हस भाई अभी तक? अभी बनात हस नहीं? सुखदास, स्वागत हे सुखदास। एनिवर्सरी हे का दीदी? तो नहीं भाई, एनिवर्सरी नहीं हे। एनिवर्सरी तो फरवरी म रहिस हे। बस है कुछ खास, बहुत ज़्यादा खास, जेकर लिए हम बेसब्री से इंतजार में रहे हन। तो वो, मतलब, वो चैनल में बताहूँ, भूमि ब्लॉग जो एक ठन चैनल है, ये हा एसआर भूमि शॉर्ट्स हरे, जेमे लाइव आहूँ, और ओमे ब्लॉग बनथे मोर, ओमे पूरा बताहूँ डिटेल, आप मन ला पूरा डिटेल बताहूँ, ठीक है। एक झलक तोला देख लेते मैं हा, दिल मा उठत हावे लहरा। बहुत बेसब्री से इंतजार से, इतना वो पल के का बताऊं सच्ची भाई, इतना खुशी मिले हे नी मोला। कैसे जी? हाँ, तो जीजा मोला एकदम खुशी मिल गई सच्ची। अच्छा दीदी, हाँ भाई, तभे त हूँ हाँ, हे होबे गा, एकदम एक्साइटेड कथे का, उतावला होबे ना, आखिर का बात हे, जेला दीदी बताने वाला है ऐसे करके। तो बस सब झन वेट करो, भूमि ब्लॉग जाके देखो संगवारी हो, मतलब अभी देखो मत, मैं हा डालहूँ वीडियो, आखिर का बात हरे तेला। बहुत खुशी के बात है हमर लिए, बहुत ज़्यादा, ज़्यादा खास करके दादू के पापा और मोर लिए। बहुत दिन से एकदम इंतजार में रहे ना हमन, तो बस वही खुशी है। और बाकी मन कमेंट भर करो भाई, बस हमर देवराज भाई कमेंट करत हे। कहाँ से जुड़े हो, कमेंट करो। 30 लोग, कम से कम 10 लाइक होना चाहिए दीदी। दीदी तक कुछ बनाने का, काय बोलथस भाई तैं? हाँ, हाँ। संगवारी हो, जल्दी से जल्दी भाई कमेंट करो, चैनल ला सब्सक्राइब करो और लाइव ला लाइक करो भाई। चलो भाई, बहुत अच्छा, पाँच झन लाइव ला लाइक करो, 30 में 10 लाइक होना चाहिए। चलो। एक झलक तोला देखने को। कहाँ से? कान्हा यादव, राजनांदगांव से, राजनांदगांव जिला से हूँ मैं हा। आप कहाँ से हो, कमेंट करके बतावो। चलो बतावो जल्दी से, जल्दी जल्दी कमेंट करो भाई। आज तो बहुत ही कम कमेंट आत हे लाइव में, 30 लोग जुड़े हो भाई। बस कमेंट पढ़ने आए हो क्या? बाकी लोग भी कमेंट तो करो। जल्दी से जल्दी करो संगवारी हो, कमेंट, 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 लाइव ला लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो। चलो आप मन फटाफट सपोर्ट करो। फिर ये भी चैनल में मैं ह व्लॉग डाले के चालू करूँ, व्लॉग बहुत अच्छा आले। दीदी बताना, बताहूँ ना भाई, बस इंतजार तो कर गा, वो वीडियो में डल जाही ना। काय बात हे दे, एक छत्तीसगढ़ी गाना सुना दे। जांजगीर, मुलमुला जिला जांजगीर, सीजी से हो? अच्छा, राजेश कुमार सिंह। हाँ, स्वागत हे भाई, स्वागत हे आपके, बहुत बहुत स्वागत हे हमार लाइव वीडियो में। सदाराम साहू, साहू, जय श्री राम, बहुत बहुत स्वागत हे भैया राजेश कुमार सिंह। अब बताओ, खाना पीना हो गया आपके? कान्हा यादव जी, आप भी एक छत्तीसगढ़ी गाना भाई सुनाना। हव गा भाई, सुनाहूँ भाई, सुनाहूँ एक कनी। लाइक डन, लाइक डन कर दिया। धन्यवाद, धन्यवाद। जय जय श्री राम भाई, जय श्री राम देवराज भाई। काला पियत बइठे हस गा तेहा गा भाई राजेश कुमार? पिन आईडी ला भी सपोर्ट करहू संगवारी हो, पिन आईडी ला, ठीक है। हर हर महादेव, हर हर महादेव सदाराम। खाना खा लिए क्या मनीष? हव, खाना खा लियो गा, मैं तो खाना खा डलेव। आपन बताओ, आपन के खाना पीना होगे? सही में आज पता है संगवारी हो, एकदम ना खुशी से फूले नहीं समात हवं मैं हा, इतना खुशी मिले है ना, का बताऊं। खाहू बाद में, हव। अच्छा, खाहू आप मन ह बाद में खाना, ठीक, ठीक, राजेश भाई। तो खा लो गा जल्दी से, खात खात देखो लाइव ला। बस, क्या सब्जी पकाए थे? मैं हा क्या सब्जी बनाए थी? चेज भाजी बनाए थी, चेज भाजी, लाली चेज। जय जोहार, जय जोहार। हरा सोना, स्वागत है भाई, जय जोहार। लाइव ला लाइक करो। सदाराम साहू, साहू, खुशी के ठिकाना नहीं है। हाव गा, खुशी के बहुत ठिकाना नहीं है। जे पल के इतना दिन से इंतजार करत रहेन, वो पल हमन ला मिल गे सच्ची। लेना वो सीजी सॉन्ग सुना। हाव गा, हाँ, मैं हाँ, क्या भौजी? दीदी, आपके आगे का? नहीं गा, ये तो मोनेटाइज नहीं होहे। मोनेटाइज नहीं होहे, तो कहाँ ले आही? अभी तो वॉच टाइम कंप्लीट करना है, हाफ मोनेटाइज भी नहीं होहे। जय जोहार संगवारी हो, फुल सपोर्ट सदाराम साहू। हाँ, मा पेट फूल गे वो। हव ना गा, मैं बताहूँ ना, का चीज मिले हे। मोला काय चीज मिले हे, आप मन ला ये मैं नहीं बताओं। मोर एक ठो चैनल हे भूमि ब्लॉग करके, वो में मैं ब्लॉग डालहूँ, ठीक है। वो हा कल शाम को डल जाही, कल शाम को, ठीक है, कल शाम को, कल शाम को बिल्कुल डलही, ठीक है संगवारी हो। आप मन पक्का देखना, भूमि ब्लॉग करके सर्च मारो, भूमि ब्लॉग, ठीक है। Good, good, good. मैं ऐसे कैसे बता दूंगा, आप मन वीडियो में जाके देखू, तभे तो। अभी देखो देवराज भाई हमर, का होही, का बात होही दीदी करके एकदम ये हो गए हे। भूमि ब्लॉग, हाँ संगवारी हो, भूमि ब्लॉग है, भूमि ब्लॉग। एक नजर तेला देखे के मैं हाँ, दिल में उठत हावे लहरा। हर हर महादेव, हर हर महादेव, सदाराम साहू, साहू। स्वागत है भाई, स्वागत है। और बाकी मन सुनाओ, का तोर पति कहाँ हे? मोर पति ह मोबाइल चलावत हे अभी। देवराज कहाँ गए? देवराज भाई कहाँ चले गा? कहाँ चल देस भाई? तोला याद करत हे बच्चा लोग। क्या कर रहे हैं? बच्चा लोग सो गे गा, सो गे मनीष भाई। ना जाना। तय काय करत हस? मैं लाइव आए हूँ गा राजेश भाई, लाइव आए हूँ। वैसे मैं रोज लाइव आथूँ, आप मन ह सब, मनीष भाई, कान्हा यादव और राजेश भाई, आप मन ह नया जुड़े हो लगथे। ठीक है, जय श्री राम दीदी, आपका दूसरा चैनल के गूगल एडसेंस में आगे। मैं नहीं बता सकूँ भाई, आप ला बताऊँ, मतलब तोला बताऊँ, मतलब वीडियो देख लेबे, काय हरे ते। ठीक है। हर अच्छा, हरा सोना, हाँ, तोर चैनल हरे भाई, हाँ, ठीक, ठीक, ठीक है, वो चैनल में कमेंट कर देबे भाई, ठीक है। ये सब रमन के मोबाइल जियो, हाँ, सिखो दिस कथे। जय जोहार संगवारी हो, जय जोहार। हर सोना मोर चैनल हरे दीदी। हाँ भाई, हर सोना तोर चैनल है, ठीक, ठीक। मोर यूट्यूब ला फॉलो करे हो का? नहीं करेन गा, आप मन ह कमेंट करो जाके, फिर आप ला भी सपोर्ट करबो। फ्री वाला है। फ्री वाला नो हे गा, रमन के मोबाइल तो टूट फूट के फेंका गे। और लाइक करो गा, लाइक करो, हाव लाइक करो, आठ झन बर लाइक करे हो। देखो बेचारा सदाराम साहू, साहू ला कतिक चिंता हे। हेलो, हाय, स्वागत हे परदेसी यादव, स्वागत हे। लाइव ला लाइक कर देबा, लाइव ला लाइक कर देगा। कोई बात, हर सोना मोर चैनल हरे दीदी। हाँ भाई, पढ़त हूँ भाई, हर सोना तो चैनल हरे तेला। देवराज भाई, आई। मैं उल्टेच पढ़ देथों ना, हरा सोना भाई, एकदम हे जगह। तोर क्या नाम हरे दीदी? मूलचंद। हरा सोना भाई, मैं एकदम उल्टा उल्टा पढ़ देथों। मूलचंद भाई, मोर नाम भूमिका हे। भले फेर का रे, सिखो दिस वो। हाव गा, हाव। जे हा सही यूज करही ना, ओकर लिए सही हे, अउ जे बेकार यूज करही, ओकर लिए बेकार हे, ठीक हे। है नी भाई राजेश भाई, सही बोलत हों कि नहीं बता। मुकेश यादव सीजी, स्वागत हे मुकेश यादव सीजी, लाइव ला लाइक करो मुकेश यादव सीजी। हेलो, स्वागत हे कोमल, प्लीज लाइव ला लाइक करो कोमल जी, कोमल, कोमल। यादव ऑफिशियल, मुकेश यादव सीजी, स्वागत हे भाई बहुत बहुत का। सीजी से कोन कोन हरे, कमेंट प्लीज। हव गा, कमेंट करो, लाइव ला लाइक करो और नेट खत्म हो गया था, डलवा कर आ गया। हाँ भाई, ठीक भाई। ते काबर डलवाथस गा, फालतू काबर पैसा वेस्ट करत हस? कल जुड़ जा रतेस। मुकेश यादव सीजी रायगढ़, रायगढ़ से ना। स्वागत हे, स्वागत हे। लाइव ला लाइक करो। सही बोले ना दीदी? हाँ भाई, सही बोलेंव गा। लाइक डन कर दिया। हाँ, सदाराम साहू, साहू, धन्यवाद। संगवारी हो, 42 लोग जुड़े हो, कम से कम 10 लोग तो लाइक करो। जय श्री राम, जय श्री राम। गाना गाना सेन के गाना सुनाना। हाय, स्वागत हे, स्वागत हे। मूलचंद, मोला किशन सेन के गाना नहीं आए, आथे गा, लेकिन बट ओम साई राम, ओम साई राम, ओम साई राम। अच्छा, ओम साई राम करके बोले हो ना, तेकर से मोला एक ठा गाना याद आइसे, जेमे सलमान खान रथे, ठीक है। भले मैं छत्तीसगढ़ के हरों, लेकिन वो गाना बहुत प्यारा है, हिंदी मूवी के हरे। जय श्री राम, जय श्री राम, रेशमा साहू, साहू। सही में बताना दीदी, गूगल। जय जोहार संगवारी हो। ओम साई राम, मुझे माफ करना, ओम साई राम। सबसे पहले लूंगी अपनी मम्मी का नाम, सबसे पहले लूंगी अपनी मम्मी का नाम। ओम साई राम, मुझे माफ करना, ओम साई राम। सबसे पहले लूंगी मम्मी डैडी का नाम। तो संगवारी, बहुत ही प्यारा गीत है। आपकी आवाज नहीं आ रहा है। इतना जोर से तो बोलत हों गा। सो नाइस सॉन्ग जी, गुड गुड। हाँ, धन्यवाद गा यादव ऑफिशियल वीडियो। बहुत बहुत धन्यवाद। गाना गलत गाए आप। कैसे गलत गा हों गा? ठीक हे। तब हेलो भाभी, ठीक हे गा गाना ह, ते कैसे गलत बोलत हस ते मूलचंद? मुझे माफ करना, ओम साई राम, मुझे माफ करना, ओम साई राम। सबसे पहले लूंगी मम्मी डैडी का नाम, सबसे पहले लूंगी मम्मी डैडी। लाइन गोल हो गई। लाइक डन। कोशिश तो किया भाई। हाव गा, कोशिश करे हूँ भाई। हाव रेशमा, कोशिश करे हूँ बहन। Like done. Rajnandgaon गया था हर गूगल एडसेंस लेने के लिए। गूगल एडसेंस तो हमर टटेंगा म ही भाई, पोस्ट म ही। छत्तीसगढ़ से हो क्या भाभी? हाव, छत्तीसगढ़ से हूँ। ओम साई राम, ओम साई राम। तो बहुत गर्मी। ठीक है संगवारी हो, रखथों मैं, हाँ, लाइन गोल हो गे यार, लइका मन उठत हे। मुझे माफ कर।